ಎಲ್ರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ. ಇಂತಹ ಪ್ರದೋಷ ತುಂಬ ಅಪರೂಪಕ್ಕೆ ಬರ್ತದೆ. ನಾನು ಯಾಕೆ ಹೀಗೆ ಹೇಳ್ತಿದ್ದೇನೆಂದ್ರೆ, ಇವತ್ತು ಚೈತ್ರ ಬುಧವಾರದ ಪ್ರದೋಷದ ದಿನ ತುಂಬ ಅಪರೂಪಕ್ಕೆ ಬ್ರಹ್ಮಯೋಗ ಮತ್ತು ಇಂದ್ರಯೋಗಗಳು ಒಟ್ಟಿಗೆ ಬಂದಿವೆ ಮತ್ತು ಇಂದು 4 ಕರಣಗಳು ಕೂಡ ಒಟ್ಟಿಗೆ ಬಂದಿವೆ. ಜೊತೆಗೆ ಇವತ್ತು ಪೂರ್ವಾಭಾದ್ರ ನಕ್ಷತ್ರ ಮತ್ತು ಉತ್ತರಾಭಾದ್ರ ನಕ್ಷತ್ರಗಳ ಸಂಯೋಗವೂ ಆಗಿದೆ. ಹಾಗಾಗಿ ಇವತ್ತು ನಾನು ತುಂಬ ಅಪರೂಪಕ್ಕೆ ಸಿಗುವ ವಿಕ್ರಮ ಪಾಂಡ್ಯರು ಬರೆದ ಶ್ರೀ ಶಂಕರ ದೇವರ ಒಂದು ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಮಂತ್ರವನ್ನು ಜಪಿಸುತ್ತಿದ್ದೇನೆ. ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಇವತ್ತು ಭಕ್ತಿ ಮತ್ತು ವಿಶ್ವಾಸದಿಂದ ಬೆಳಿಗ್ಗೆ, ಮಧ್ಯಾಹ್ನ ಮತ್ತು ಸಂಜೆ ತಲಾ 108 ಬಾರಿ ಕೇಳಿದ್ರೆ ಅಥವಾ ಜಪಿಸಿದ್ರೆ ಮೃತ್ಯು ಸಮಾನ ಕಷ್ಟ ಮತ್ತು ದುಃಖಗಳು ಕೂಡ ನಾಶವಾಗ್ತವೆ. ಕಲಿದೋಷದಿಂದ ಮುಕ್ತಿ ಸಿಗ್ತದೆ. ನವಗ್ರಹ ದೋಷಗಳು ದೂರವಾಗುತ್ತವೆ. ಕೆಲಸ ಕಾರ್ಯಗಳಲ್ಲಿ ವಿಘ್ನಗಳು ಬರುವುದಿಲ್ಲ. ಹಿಂದಿನ ಜನ್ಮದಲ್ಲಿ ಮಾಡಿದ ಕೆಟ್ಟ ಕರ್ಮಗಳಿಂದ ಜನಿಸಿದ ಪಾಪಗಳು ನಾಶವಾಗುತ್ತವೆ. ಆಧ್ಯಾತ್ಮಿಕ ಜ್ಞಾನ ವೃದ್ಧಿಯಾಗುತ್ತದೆ. ತಾಳ್ಮೆ ಹೆಚ್ಚಾಗುತ್ತದೆ. ಆನಂದಮಯ ಜೀವನ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗುತ್ತದೆ. ಮಾನಸಿಕ ಶಾಂತಿ ಲಭಿಸುತ್ತದೆ. ಉತ್ತಮ ಆರೋಗ್ಯ ಭಾಗ್ಯ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗುತ್ತದೆ. ಭಯನಾಶವಾಗುತ್ತದೆ ಮತ್ತು ಅಪಾರ ಪುಣ್ಯ ಫಲ ದೊರೆಯುತ್ತದೆ. ಇವತ್ತು ಪ್ರದೋಷ ಸಮಯ ಸಂಜೆ 6:47ರಿಂದ 9:13 ಮಧ್ಯದ ಸಮಯ. ಈ ಸಮಯದಲ್ಲಿ ಶಿವದೇವರಿಗೆ ನೀರು ಅಥವಾ ಹಾಲು ಅಥವಾ ಜೇನುತುಪ್ಪ ಅಥವಾ ಪಂಚಾಮೃತದಲ್ಲಿ ಅಭಿಷೇಕ ಮಾಡಿ ಮತ್ತು ಶಿವಲಿಂಗಕ್ಕೆ ಬಿಲ್ವಪತ್ರೆಯನ್ನು ಅರ್ಪಿಸಿ. ನಿಮ್ಮ ಮನೆಯಲ್ಲಿ ಶಿವಲಿಂಗ ಇಲ್ಲದಿದ್ದರೆ ಶಿವದೇವರ ಫೋಟೋಗೆ ಬಿಲ್ವಪತ್ರೆಯನ್ನು ಇಡಿ. ನಂತರ ಮಲ್ಲಿಗೆ ಹೂವು ಅಥವಾ ಬೇರೆ ಸುಗಂಧಿತ ಪುಷ್ಪವನ್ನು ಇಡಿ. ನೈವೇದ್ಯಕ್ಕೆ ಶಾಮಿಗೆ ಪಾಯಸವನ್ನು ಅರ್ಪಿಸಿ. ಕೊನೆಗೆ ಅಗರಬತ್ತಿ ಹಾಗೂ ತುಪ್ಪದ ದೀಪವನ್ನು ಹಚ್ಚಿ ಆರತಿ ಮಾಡಿ. ನಿನ್ನೆ ನಾನು ಕೇಳಿದ ಪ್ರಶ್ನೆ, ಇವತ್ತು ಸೂರ್ಯದೇವರು ಯಾವ ರಾಶಿಯಿಂದ ಮೇಷರಾಶಿಗೆ ಬರುತ್ತಿದ್ದಾರೆ ಎಂದು. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿ ಉತ್ತರ ಡಿ, ಮೀನರಾಶಿ. ಸರಿಯುತ್ತರ ಕೊಟ್ಟವರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸರು ವಿಜಯಲಕ್ಷ್ಮಿ. ವಿಜಯಲಕ್ಷ್ಮಿಯವರೇ ಭಕ್ತಿ ಮಾಡುವುದನ್ನು ಬಿಡಬೇಡಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಇವತ್ತಿನ ಪ್ರಶ್ನೆಯನ್ನು ನೋಡುವ. ಇದು ಚೈತ್ರ ಮಾಸದ ಎಷ್ಟನೇ ಪ್ರದೋಷ? ಎ 1ನೇ ಪ್ರದೋಷ, ಬಿ 2ನೇ ಪ್ರದೋಷ, ಸಿ 3ನೇ ಪ್ರದೋಷ, ಡಿ 4ನೇ ಪ್ರದೋಷ. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿಯುತ್ತರ ಕೊಟ್ಟವರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸರನ್ನು ನಾಳಿನ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ಹೇಳ್ತೇನೆ. ಬನ್ನಿ ಈಗ ಈ ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಬುಧ ಪ್ರದೋಷ ಮಂತ್ರವನ್ನು 108 ಬಾರಿ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಕೇಳುವ. ಅದಕ್ಕಿಂತ ಮುಂಚೆ ಓಂ ಶ್ರೀ ಶಂಕರಾಯ ನಮಃ ಎಂದು ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿ. ಚಾನಲಿಗೆ ಹೊಸಬ್ರಾಗಿದ್ದರೆ ಚಾನಲನ್ನು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ. ಹತ್ತಿರ ಇರುವ ಬೆಲ್ ಬಟನ್ ಪ್ರೆಸ್ ಮಾಡಿ. ಆಲ್ ಅನ್ನುವ ಆಪ್ಷನ್ ಅನ್ನು ಸೆಲೆಕ್ಟ್ ಮಾಡಿ. ಕಾಲಕಾಲಂ ಕಳಾತೀತಂ ಕಲಾವಂತಂ ಚ ನಿಷ್ಕಳಂ ಕಲಾಧರಂ ಕಲಾಮೌಳಿಂ ಕಲಯೇಟ್ಟಾಲ ಸುಂದರಂ ಕಾಂತಾರ್ಧಂ ಕಮನೀಯಾಂಗಂ ಕರುಣಾಮೃತ ಸಾಗರಂ ಕಲಿಕಲ್ಮಷದೋಷಗ್ನಂ ಕಲಯೇಟ್ಟಾಲ ಸುಂದರಂ. ಕಾಲಕಾಲಂ ಕಳಾತೀತಂ ಕಲಾವಂತಂ ಚ ನಿಷ್ಕಳಂ ಕಲಾಧರಂ ಕಲಾಮೌಳಿಂ ಕಲಯೇಟ್ಟಾಲ ಸುಂದರಂ ಕಾಂತಾರ್ಧಂ ಕಮನೀಯಾಂಗಂ ಕರುಣಾಮೃತ ಸಾಗರಂ ಕಲಿಕಲ್ಮಷದೋಷಗ್ನಂ ಕಲಯೇಟ್ಟಾಲ ಸುಂದರಂ. ಕಾಲಕಾಲಂ ಕಳಾತೀತಂ ಕಲಾವಂತಂ ಚ ನಿಷ್ಕಳಂ ಕಲಾಧರಂ ಕಲಾಮೌಳಿಂ ಕಲಯೇಟ್ಟಾಲ ಸುಂದರಂ ಕಾಂತಾರ್ಧಂ ಕಮನೀಯಾಂಗಂ ಕರುಣಾಮೃತ ಸಾಗರಂ ಕಲಿಕಲ್ಮಷದೋಷಗ್ನಂ ಕಲಯೇಟ್ಟಾಲ ಸುಂದರಂ. ಕಾಲಕಾಲಂ ಕಳಾತೀತಂ ಕಲಾವಂತಂ ಚ ನಿಷ್ಕಳಂ ಕಲಾಧರಂ ಕಲಾಮೌಳಿಂ ಕಲಯೇಟ್ಟಾಲ ಸುಂದರಂ ಕಾಂತಾರ್ಧಂ ಕಮನೀಯಾಂಗಂ
करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरं कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरं कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरं कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरं कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरं कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरं कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरं कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरं कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरं कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरं कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरं कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरं
कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरं कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरं कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरं कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरं कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरं कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरं कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरं कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरं कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरं कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरं कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरं कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं
कलयेट्टालसुन्दरं कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरं कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरं कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरं कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरं कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरं कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरं कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरं कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरं कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरं कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरं कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरं कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरं
कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरम् कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरम् कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरम् कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरम् कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरम् कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरम् कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरम् कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरम् कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरम् कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरम् कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरम् कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरम् कान्तार्धं कमनीयाङ्गं
करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरं कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरं कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरं कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरं कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरं कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरं कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरं कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरं कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरं कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरं कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरं कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरं कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं
कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरं कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरं कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरं कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरं कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरं कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरं कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरं कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरं कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरं कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरं कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरं कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरं कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं
कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरं कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरं कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरं कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरं कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरं कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरं कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरं कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरं कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरं कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरं कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरं कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरं कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम्
कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरं कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरं कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरं कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरं कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरं कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरं कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरं कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरं कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरं कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरं कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरं कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरं कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम्
कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरं कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरं कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरं कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरं कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरं कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरं कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरं कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम् कालकालं कलातीतं कलावन्तं च निष्कळं कलाधरं कलामौलिं कलयेट्टालसुन्दरं कान्तार्धं कमनीयाङ्गं करुणामृतसागरं कलिकल्मषदोषघ्नं कलयेट्टालसुन्दरम्